नेपाल भाषाप्रति चिन्तित जुयाच्वनीम्ह महाकवि चित्तधर हृदय नेपाल भाषाया इतिहासय् छगू अध्याय जुयाच्वंगु दु। ल्याय्म्हया बैसलिसें साहित्य व समाजसेवाप्रति तसकं ह्यःमि जुयाः चित्तधर हृदयजुं थःगु लजगाः व छेँय् ज्या स्वयाः नं साहित्य सेवाय् हे थःगु जीवन न्ह्याकादिल। अबु साहु द्रव्यधर तुलाधर व मां ज्ञानलक्ष्मी तुलाधरया कोखं विक्रम सम्वत 1963 ज्येष्ठ 5 गते एकादशी खुन्हु येँया तुंछि गल्ली न्यत त्वालय् जन्म जूगु खः। विक्रम सम्वत 1976 सालय् वय्कःया इहिपाः साहु भाजुरत्न कंसाकारया म्ह्याय् ज्ञानप्रभा नाप यानाब्यूगु जुल। नेपाल सम्वत 1045 सालं बुद्धोपासकया पाप देशना कविता बुद्ध धर्म पत्रिकाय् छापय् जूसांनिसें कविताया लिसेलिसें थीथी विधाय् नं वय्कलं साहित्य रचना यानादिल। दकलय् न्हापां नेपाल सम्वत 1053 सः पद्य निकुञ्ज व हृदय कुसुम निगू सफू कलकत्ताय् वनाः छापय् याना हयादिल। वय्कलं च्वयादीगु च्वसुत नेपाली, हिन्दी, उर्दू, चिनियाँ व अंग्रेजी भाषाय् नं अनुवाद जूगु दु। थःगु जीवनकालय् 33गू सफू च्वयाः पिथनादीम्ह वय्कःया कृतित मध्ये सुगत सौरभ महाकाव्ययात काय् व मीमनः पौयात म्ह्याय्कथं भाःपाःदीगु दु। वय्कलं थथे हे बाखं ख्यलय् न्हापांम्ह आधुनिक बाखं च्वमिकथं खुपु बाखंचा सफू पिथनाः ज्वः मदुगु सेवा यानादीगु दु। थौं थ्व हे खुपु बाखंचा नांगु सफुतिइ च्वंगु खुपु बाखं ब्वनाः न्ह्यब्वये त्यना। थ्व खुपु बाखंचा सफूया म्हसीका थथे दु। थ्व सफूया नां हे खुपु बाखंचा खः। थ्व सफूया च्वमिया नां हृदय जक च्वयातःसां वय्कः चित्तधर हृदय खः। थ्व सफू पिकाःम्ह चित्तधर हृदय धकाः च्वयातःगु दु। थ्व न्हापां पिहां वःगु नेपाल सम्वत 1067 सालय् खः। सफुतिइ भूमिका नाप छुं च्वयातःगु मदु। थुकी मुक्कं खुपु बाखं दु। गुगु बाखं थथे खः। अन्धकार, कल्या हइ मखुत, पौ, आशाया बल्चा, शिवसुन्दरीया सः व थःगु हे मूर्ति, थुपिं खुपु बाखं खः। सफुतिइ मुक्कं 36 पेज दु। आः न्यनादिसँ। न्हापांगु बाखं दु। बाखंया नां खः अन्धकार। न्ह्यः वल ला खः? सुमनं केशरी ल्हाः ज्वन। न्ह्यः? अहँ, जिं स्वये ला संसारय् दये मदु। केशरं मू पुलेत स्वत। समय पपू मदु, गनं ब्वयावनी? घौछि मजाःनि मू पुइकूगु। त्वपुत ला हँ धकाः केशरं छ्यं छु हीकल खन। पुन्हिया तिमिला फसं घ्वात्तु घ्वानाः झ्यालं दुछ्वया हयाच्वंगु। बच्छि मुनाच्वंगु सालुसे च्वंगु मलमलया झ्याःकपतं पनेत स्वयाच्वंगु। झसुकाः तल, नकतिनि व तिमिला। सुमनं केशरी छ्यं बांलाक फुंगय् लाकल। थःगु ल्हातं वइगु पालाः कसिक ज्वन, छाय्? केशरं मेगु ल्हातं व ल्हाःया द्यःने पिल, अथें। सुमनया लःलः धाःगु मिखां हृदयया किपालु क्यन। उगु संयोगया सुथ, यःगु वियोगया रात्रि निगू ल्वात। निफ्तिं केशरी ल्हाःयात कन, हृदयं चाल, मिखायात ज्याबुल, स्वत, धाल, सुमन। सुमन बफरय् सुमनं छु धाइ? अय्नं मेगु ल्हातं थःगु न्हिकाये थें यानाः धाल, ज्यू। छाय्, ख्वया ला? केशरं सुमनया ल्हाःयात थःगु निपा ल्हातं ज्वनाः सालाः काल। सुमनं कथुइ थ्यंक वये धुंकूगु हिगुयात घ्वनित, मखु। छाय्, अले थ्व ख्वबि? केशरं थःगु ल्हाः सुमनया ख्वालय् यंकल। अले सुमनं हिगु पी मफुत, हिंक नाथ धयाः केशरया ल्हातं हे थःगु मिखा प्वाः तित। लः, केशरं क्वथायात नवाकल। भपि, सुमनं वासः लः हल। वये ला? केशरं छ्यं हीकल। मेगु जि ला वैद्यं मज्यू धाःगु। सुमनं हानं थल न्ह्यचिकल। केशरं सुमनया नारि ज्वन। आः छकः नं झी निम्हं थ्व तिमिलाय् चाःहिले खनी तिनि ला सुमन? छाय्? आइकं ला वइ हे तिनि नि कतिपुनि। सुमनं लिसः बिल, तर खन, उगु ह्वंकूगु थ्व हे खःगु ल्हाः थ्व हे ल्हातं ज्वंगु। परं थौंया थुगु स्पर्श व उगु पुलांगु स्पर्श गुलि पाः वः। उगु दकलय् न्हूगु थुगु। हृदयं भय् बिल, क्वछुनाः मिखा तिसित। वइतिनि सुमन, तर जिगु निंतिं मखु। केशरं लः घ्वनित, सुमनया ख्वालय् मेगु हे भाव ब्वात। हिक्क, क्वथां लिसः बिल, हिक्क। प्रिय, केशरं कपालय् ल्हाः तल। हिक्क, हिक्क, क्वथाया न्हाय्पं पिलि कुत। केशर रोगी, केशरं छु याइ? मफु मफु ति जक सुमनया ल्हाः ज्वन। ख्वये मते सुमन, संसार थथे हे खः। बरु लुमुन लुमुन धायेवं नुगः हे तज्याइ थें जुइगु। जीवनय् छन्त सुख बी हे मखन, छु याये? आह। छ्यं फुंगः कुतुं वल। सुमनं छ्यं थातय् लाकल। थुलि प्रेम सुया भाग्यय् दइ प्राण? वइगु न्यतलय् ख्वबिं चिंतल। हिकु हिकु छगूया लिपा मेगु माः हे हन। केशरया खवःगु ल्हातं सुमनया मेगु ल्हाः ज्वन। आकाझाकां सुमनया छ्यनं केशरया नुगःपाय् त्यानु लंकल। पलख लिपा वं चाल। केशरया नुगःया धुकधुक न्हाचः हे सिबय् तसकं संगु। छ्यं ल्ह्वन, खन, केशरया ख्वालं ऊँ ह्यूगु। सुमन, केशरया सः सुत। ल्हातं सुमनया ल्हाः ल्वःमंकल, मिखां मिखा बाः ल्वात। सुमन केशर हायाः सुकुगु सुमन थें थःथःम्हं चत्ताः वात। प्राण। तिमिला, व ला न्हाचः हे ग्यानाः क्वथां पिहां वने धुंकल। आः अन केवल अन्धकार। बाखं क्वचाल। बाखंया दक्वसिबय् लिपा च्वयातःगु मिति च्वयातःगु दु, कतिपुन्हि 1061। निपुगु बाखंया नां दु कल्या हइ मखुत। धात्थें छु ले आः, नानीयात क्वःछिना छ्वये मज्यू ला धयाः छम्ह मिसां मि पुयाच्वंगु चिलं हुखाय् तयाः सन्दुकय् ताः चाय्कल। अन न्ह्यःनेसं लासाय् फ्यतुनाच्वंम्ह मिजंम्हय्सियां ग्वः कुसुं मज्यू धाल धकाः हुखा क्वाराक्क न्याय्कल। मचा बांलाः स्कूलय् ब्वनाच्वंम्ह, जाकि न्याये म्वाः, थुलि अप्वः मेगु छु जुइ? उकिसनं नानीया कुसुम कुमारीया थ्व खँ त्वाःदेक छम्ह 12 दँ ति दुम्ह मिसां भचा मचाःगु खापा बांलाक चाय्काः स्वाराक्क दुहां वल। अन छकः छचालं मिखा ब्वयाः स्व व तताःजुं, छुं हे मयाःनि खनी। गबलय् समाः याइगु, गबलय् जितः सत थुका बीगु धयाः छ्यं हाकु तिनाः झ्वातां दन। मिजंम्ह, छाय् थौं गन? केहेँम्ह, खः दाइस्वरय् थौं छकः असनय् जनबाः दय्के वने धयां। मिजंम्ह, मखु ला, अले वनेगु सा? कुसुम, वया सिमया हः मखा, निम्हय्सियां छगू हे खँ। सँ छकः छेनत गबाय् ति माः, याकनं लं फिना वा, थथें थुका बी। व मिसा मचा, का का याकनं, बरु जितः गा छपु नं छंगु हे पिकयाः ति, सिधुगु पति धयाः पिहां वन। मिजं, ए ए नानीया छु? कुसुम, छुं मखु। मिजं, धा रे धा छु? कुसुम, उखुन्हु पाहांचःह्रेबलय् उखे मुइनी काकी नाप लुमरि दय्के वना, वया मिजं बाइसिकल कयाः वया लुमरि कुनय् ध्वदुल। लँय् हे नानीं न्यन, जिं वया उखुन्हु ल्हाके हःम्ह असंम्ह मिजं धकाः कना। नानी मछालाः क्वःछत, उकिं सी दु, वइ नं भचा यः हे यः थें च्वं। मिजं, तर छु याये, मां मानय् मजू, वइ मां भचा मज्यूम्ह धाल। कुसुम, खः व ला, वइ मांम्हय्सित भचा खँ ल्हाः। तर वइ तताम्ह जिमि पाजुपिनि फुकितय्थाय् बियातःम्ह चले हे जुयाच्वन, खँ ल्हानाच्वनी, चले हे जुयाच्वनी। मखनय् ला धात्थें मज्यू, स्वये नं म्वाः। छेँ भ्वाथःगु अथें तिनि ल्ह्वने मफु, मिजं स्वये हे ज्यः ख्वाः वः। मांयात छकः बांलाक धयादिसँ रे, लिपा ख्वाः ह्याउँकाच्वनेमाली धयाः हाकनं न्हाय्कं स्वयाः समाः यात। मिजंम्ह, ग्वः थाकुइ मांयागु जित्ति, अय्नं छकः धाय्का धकाः नःकथि त्वःताः छु दन, छु सिधल ला धयागु सलं क्वथा थ्वत। कुसुमं धल धल वा धकाः न्हाय्कनं चिलाः केहेँपति सतु फ्यंकल। मिजंम्ह डम्बर कुमारीया गाचा छपु पाछायाः क्वथां पिहां वन। सुचुसे च्वंक बँ थिलातःगु प्यत, सुपाः झ्याः कसं त्वाचा सुकू छत्वाः, भचा उखे कुनय् लाक तःपाः सुकू, उखे लायातःगु बाज्यः वंगु बनाया लासाय् छम्ह बाजा फुइ धुंकूम्ह मिसा धकिचा छपाः न्ह्यःने तयाः इताः वानाच्वंगु। खवःपाखे ज्वाल ज्वाल थिक बुयातःगु पुसा दुगु कर्वा, च्वय् नकिनय् मिसालं छपाः खायातःगु गुगुलि मुगुजि छानातःगु अथें मुलि सिमधःनिगु। व प्यत छु खः? उम्ह गृहिणीया गृहकार्य कुशलताया उदाहरण। अज्याःथाय् छम्ह युवकं गुम्हय्सिया पह स्वयाः सी दु, वइ काय् मखनी। वय्कथं यमा, जा मब्वने ला धयाः प्यखेरं मिखा ब्वल। भुतुइ खापय् मचाःनिगु खनाः अहो, थु हे मथूनिगु, अड्डाय् वनेदिबय् धयां धयाः झ्याःफलय्सं फ्यतुत। मांम्हय्सियां वाये धुंकूगु इताः धकिचाय् तयाः धाल, खः स्वरे, दय्के वंपिं आःतले मवःनि का। आः ला वइन जुइ, ग्वःताः थात। काय्म्ह, 9 जुइन का, यमा, उखुन्हु पुंपाया विषयय् छु खँ जुल खः? मांम्ह, छाय्? खः, कृष्ण कुमारी तताजुं मखनय् सन्त साहुया काय्‌यात जातः छकः ब्यु धकाः साप हालाः वन, बसुवा खुन्हु वइ। जातः बियाः त्वःसा ला क्वः छिना छ्वये ला मस्यू, असनं वःम्हय्सित ला आः थथें बी मखुनि धकाः चफुना छ्वये धुन। काय्म्ह, छाय् अले मां? असनय् बी मज्यू ला? मांम्ह, ग्व, न्यना न्यनापिन्सं ज्यू मधाः। काय्म्ह, छाय्? मचा ला बांलाः। मांम्ह, का म्वाःगु खँ, ख्वाः चुलाः नये ज्यू ला? घरानी धयागु घरानी का। काय्म्ह, धन्दा नं म्वाः, मचा कलकत्ताय् क्वथि आखः ब्वनाच्वंम्ह। उखे मामं नं खनी छेँ भ्वाथः, झ्याः कुतुं वइ थें च्वंगु, पिने खः थें च्वंक सखलं पानातल, दुने चुकपाखे पाखा कुतुं वः। उकिसनं 17 दँ 18 दँ दँया ल्याय्म्ह मचा लाता थें लाकां मदय्क लाःसां पाता पाता जुइगु। मांम्ह, फा ल्ह्वनाः नये मज्यू, स्वस्वः खँ खं मांम्ह हे अय्तिनि, गय् बी धइगु। आखः धइगु नं थःत माछिसे सकलें सः। आखः मसःपिन्सं नं बन्द व्यापार यानाः कमय् हे यानाच्वन। आखः सः धाःपिं नं गुलिं कर्पिनि च्यः जुयाच्वन। थः कर्मय् दःसा सः मसः, ज्यू मज्यू धइगु थथे हे खः। काय्म्ह, अथे धयां ज्यू ला? मांबौपिन्सं जिछिं जितले ज्यूथाय् खःथाय् स्वयाः बिया थकेमाः। खंक खंकं अज्याःथाय् बियाः पुंपां सुक सी धइगु म्हगसय् नं खने म्वाः। बाः दुगु मखुत, झीसं स्वये फइ मखु। जिगु थुलिचा तलबं मामं हे जुयाः जक छेँ खर्च गाकाच्वन। उकिसनं चले नं मजूगु मखु। जिमि ससःपाजुपिन्थाय् मोहनी नखःति वनेबलय् व मचाया तताम्ह खना। अन ला चले हे जू। मांम्हेस्यां वाथक दनाः थजु बाबु, सकस्यां नं च्वलाः सुइक झीत मज्यू। झी सुं दुगु मखु, छुं जुयाः थ्व ज्या यानाः थःथितिपिन्सं त्वाःल्हानाबिल धाःसा झी छु गति जुइ धकाः झसुकाः तयाः व इताः सुमिलय् ग्वाखय् तल। राइटर श्यामसुन्दरया लगं छेँय् थौं धुमधाम। चुकय् लाखुनाच्वंपिं भरितय्गु घारकुरु, बुइगुलय् म्ह्याय्मचा, भिरमचा व फुकितय्गु कालाकुलु। विशेष यानाः स्वानय् जुजुंतय्गु थां क्वहां छेँ छकां ज्याय् ब्वाँय् जुयाच्वंगु थें च्वं। न्ह्याथाय् स्वःसां म्वःम्वः, गनं मनूतय्गु, गनं वस्तुयागु, छखे फलंफः ला, छखे बजिया द्वं। थुखे तुकंचा ल्ययाच्वंपिं ल्यासेचातय्सं चुरि छिलिछालि न्यायेका च्वंसा उखे फसिपु कायेगु लोभं मचातय्सं फसि स्वस्वः याये थें ग्वारा ग्वारा जुइकाच्वंगु। थ्व फुक्क आयोजन सकल थःथितिपिनि आगमन छाय्। थौं वया केहेँ पूर्णप्रभाया कल्या हइगु हं। परन्तु पूर्णप्रभा गन मस्यू दाजुम्हेसिया लिमलाः, गबलें क्वथाय् गबलें चुकय्। मांम्ह नं धुकुइ लुखां दुहां पिहां जुयाः वइतं थ्वइतं ज्या ब्वया जुइगु। तताजुम्ह व ला फुकी तापात केहेँ भरिपिं नाप ख्याः यायेगुलिइ व्यस्त। परन्तु वइगु उगु हास परिहासय् नं बरोबर छुं चिन्तां त्वपू वः थें व छकः निकः अनं तं। तर गन वनीगु मस्यू, पलख खने मदइ, तुरुन्त थ्यंकः वइ, न्हिली हाली हानं तनी। श्यामसुन्दरया चिकिचा धंगु अमिछेँ याये सःम्ह मामं परिचालन यानातःगु परिवार थुलि हे। केवल पूर्णप्रभा त्वःताः सकलें थःथःगु ज्याय् तत्पर, मेपिं ज्याय् च्वंवःपिं थःथितिपिनिगु ला खँ हे मन्त। सुरुद्यः ब्वां वयाच्वन। कल्या हइगु समय झन झन सतिना वल। पूर्णप्रभा, पूर्णप्रभा जुइगु पलेसा हीनप्रभा जुयाः सुथया मलिन चन्द्रमा थें फुंगय् लुकुबिनाच्वन। तताजुम्हेस्यां थुका थकूगु सतबत नं भुलुसुलु दन। सत्य सनाइ ख्वबिं सुखया आशां वःम्ह स्वार्थी पासा अजःयात कक्कु तिना छ्वये धुंकल। तुतिया अलः, व ला वया दुःखया पासा हे थें वइगु दुःख खनाः तमं ख्वाः ह्याउँकाः चाकः चाकः लाक मिखा कनाच्वन। हृदय, व ला न सी फु न म्वाये फु, केवल भाग्यय् भर कयाः घितिघिति जुयाच्वन। उखे व तेजपूर्ण ख्वाः उज्ज्वल भविष्य, थुखे अज्याःम्ह ग्वाज्यःम्ह नाप जन्मकाछि वनेमालीगु अन्धकार, उखे स्वर्गीय स्वप्न, थुखे छुं मरु केवल विभीषिका। ग्यात धुकधुक सन। तःच्वः जुजुं झसुकाःया रूप काल, संसार परिवर्तनशील, झसुकाः नं हिकुइ परिणत जुल। क्वथाया अंगः अंगलं हिसित भचा तःच्वः जुइ, मेपिन्सं ताइगु सम्भावना वाक्व छिनाः छकः झसुकाः तयाः हिकु पित। दनाः सिंक न्हिकयाः झ्यालं वांछ्वत। पिने प्रकृतिं वाउँ वाउँ धाःगु अम्बः रंगूगु पतसि सिनाः बाल सूर्यया स्वर्णिम किरणया गां न्यायाः अनेक रंगया कुसुमाभूषणं तियाः छाय्पाच्वंगु खनाः मनय् लुल। छाय्? सुइत क्यनेत जुइ? सुइत? ऋतुराज वसन्तयात ला? वसन्त वइगु सु धकाः? सु? वइ स्वामी श्रीपञ्चमी खुन्हु ब्याहा जूम्ह। आः वैशाखं आपाःसिया ई जूगुलिं प्रकृति नं भारा पिहां वल। उकिं थौं सूर्य हिउँ सिन्हः ज्वनाः सिन्हः छाय्काः वःगु। झन दाः जुल। झसुकाः तयाः पलख क्वछुत। हानं थस्वयाः मेखे मिखा ब्वल खन। चखुंचातय् परिवार, निम्ह मचात मां बौ निम्हय्सियां कःघाना हःगु, मचातय्सं थःपिन्सं त्वाक्क त्वाक्क क्वानाः नयाः नं हानं मां बौया न्ह्यःने चिलचिल यानाः पपू संकाच्वंगु। हानं मन चाःहुल, जितः थज्याःगु सौभाग्य गन? हा, आः छु यायेगु, सीगु ला? महापाप। उकिसनं व स्नेहशीला मां व तता थें ज्याःम्ह तताजु, अले मेगु छु, बिस्युं वनेगु? कुलय् कलंक। थः मांया नुगलय् मि तयेगु, दाजुया न्हाय् ध्यनेगु, मेगु? वं बिचाः याये मफुत। आह, यानाः हानं लासाय् छु भ्वसुत, नानी, नानी, मखुत हं धाधां खापा घ्वांघ्रांक चाय्काः तताजुम्ह इति इति न्हिलाः दुहां वल। पूर्णप्रभां थपाय्च्वः याकनं तताजुया भाव परिवर्तन जूगु कारण मथयाः सदय दृष्टिं तताजुयात स्वयाः झसुकाः तल। कुसुमं नानी धकाः केहेँपत घय्पुनाः हथाय् चाचां धाल, व ग्वाज्यःम्ह मिजं आचाकलिं गायाः तच्वः जुल हं, उकिं थौं कल्या हइ मखुत। बाखं क्वचाल। बाखं पौ। थौं शंखसुन्दर साहुया छेँय् वयाच्वंपिं यक्व दु। गुलिं मुसिपः म्हिचाय् दुपिं ल्याय्म्हत, गुलिं बाता ब्यकुं च्यानावःपिं मिसात। ल्याय्म्हत साहुमचा शशिसुन्दर नापलाः वःपिं, मिसात थःथितिपिन्सं सगं तःवःपिं। ल्याय्म्हत वयाच्वन, माःगु खँ ल्हानाः वनाच्वन। मिसातय्सं गुलिस्यां नं असं नं छ्वयाहःगु धाल, गुलिस्यां नं मखु नं। सःया बन्जाः छम्हय्‌स्यां भ्वं छकू छकुति अमिसं धाधाःगु नांचुचं व छगः छगः बाताय् तयाच्वन। सन्ध्या काः जुल, सूर्यदेवं थःगु क्वथाय् लँ काल। जुसि वल, फछि सर्व जाकि द्यःने बाता दिकाः धौ तल। साहुनी लतं लक्ष्मी ख्वबि हुं सगं तइच्वंम्ह केहेँ भत शंखमायात ताय् हुं कःसि, म्हसिनं हुं बताय् धकाः फुक्क पुजा जुलं क्यनाः थः मेगु ज्याय् ब्वाँय् वन। साहुया बौकाय् निम्हं बनिक्वथाय् च्वनाः गबलें खाता पुइकाः गबलें गोरलय् च्वयातःगु ल्याःचाः यानाच्वन। बौम्हय्‌स्यां न्ह्यःनेसं ख्वमलय् च्वंगु वस्तु लिकयाः तातुय् तयाः बकुमिलय् यानाच्वंपिं बन्जाःतय्‌त हुं भिंद्यः प्वः ल्वःमनी, ह्याउँ तपुलि नापं ति धकाः ज्या ब्वयाच्वन। काय्‌म्ह वाथक तुं दनाः पिहां वनी, हानं तुरन्त दुहां वयाः बौयाथाय् च्वनी। थुगु प्रकारं सकलें थःथःगु ज्याय् व्यस्त, सुयां लिमलाः। गुरुजु वल, सकसितं ल्हाःल्ही भाग याकाः साहित्य न्यन। यकार 20 धकाः सीवं, ए, जि ला साहित्य न्ह्यथ्याः ला छु थें धकाः ब्वाँय् वइगु, ला हे लाःनि का धयाः फ्यतुत। क्वथाय् च्याकातःगु सुकुन्दाया इता चिकं फुनाः दुं दुं च्यानाच्वन। परम भौमचा कुमुद कुमारीं खंगु मखु, गनं खनी? वइगु मन अन दुगु मखु, च्वनेत ला व मतिया न्ह्यःनेसं फ्यतुनाच्वन। तर वइगु मनं संसार चाःहिउ वनाच्वन। गबलें मांया मूर्खतायात हिस्याः जुइगु, गबलें भाःतया अर्थलोलुपताया निन्दा। गबलें कुल कुल धकाः थुलि यायेत मखा जितः थन बियाहःगु धकाः तं वःसा, गबलें थ्व धन धन धकाः ब्वाँय् जूपिन्सं दँ दँ बायाः व धनं छु याइगु धकाः विषाद। वइगु मन कःका थातय् मलाः भुतिमाल थें उखेलाः थुखेलाः मदय्‌क जुयाच्वन। लिपा झसुकाः तयाः स्वःबलय् नापं द्यनाच्वंम्ह मचा खन। अले छु मानि, मातृहृदय भयबिल, मिखां निपुति तपं तल। मचा छकः घय्‌पुनाः हरे, थ्व मचा छु जुइगु धकाः वं विधिया विधानयात ब्वःबिल। हानं झसुकाः तयाः छु भ्वसुत, मचाःगु छपाखापा चाय्‌काः शशिसुन्दर दुहां वयाः, स्व, व अज्जं ख्वयाच्वन तिनि का। आमथे यानाः थ्व मंगल ज्याय् अमंगल याये मते। दँ ब्वन धइगु अथें वनी। व नं जि तःधं च्वनीगु मखु, छाय् थपाय्‌चं ख्वये माःगु? झन व्यापारय् वनीपिन्त हर्षपूर्वक बेला बिया छ्वये माल, अःखः ख्वपिं पनीगु ला कुमुद? का, बरु खर्च खिर्च यायेत माली, थ्व दां भचा तयाति धकाः दां प्वःचा छप्वः वइगु मुलय् तयाः हानं छकः लिफः स्वयाः पिहां वन। कुमुदया शोक झन छ्वल, हिकेगु वल, ख्वल, ख्वख्वं हानं मन चाः वल। अज्ज ख्वयाच्वन तिनि का, थ्व गज्याःगु खँ? जि छु आः न्हिलाः मखा च्वनेमाल जुइ? दँ ब्वन धइगु अथें वनी हं, गन वनी? दुहां वयाः वंगु पलख मजाःनि, न्हू न्हू वं थें च्वने धुंकल। दँ दँ गथे वनीगु? थ्व दां छु जिगु प्रेमया मू मखा जुइ? हरे, थ्व मिजंतय्‌सं नारी हृदय गथे थुइगु? क्वछुनाः हानं व दां प्वः छकः स्वत, झसुकाः तल, काचाक्क कयाः छखे भ्वाक्क दिकल। हानं सुकु सुकु ख्वल। अन च्वंगु मतं वइगु बिरह व्यथा सह याये मफयाः न्हाचः तुं दलुखय् ख्वाः सुइके धुंकल। थःथः छेँय् सगं कयावःपिं बन्जाःत थ्यन। मंगलातय्‌सलं बुइगः थ्वत। धौ सगं सिधय्‌काः ग्वः सगं बिल। थःथितिपिनिगु बाता प्वनाच्वन। बातापतिं च्यान्हु छगः ध्यबा तयाः छखे चीका छ्वत। ल्हातय् मन्यनाः लप्तेय् तल। गुलिं गुलिं तं चांम्ह मचा थें बँय् ग्वारा ग्वारा तुल। हाकनं हयाः लप्तेय् तल। थुगु प्रकारं सगं बी सिधय्‌वं नांकाय् फक्व द्यःपिन्त दक्षिणा फ्यानाः छसिनिसें बेला काल। थकालिपिं जुक्वस्यां शशिसुन्दरं ब्यूगु दां वइगु ह्याउँ तपुलि तुं छुकल। क्वकालिपिं भागि यानाः मनं मनं छम्ह दां ला दत बा धकाः लय्‌तायाः चिलावन। कुमुदया पाः वल, गुलि वं पलाः छित स्वत, उलि पलाः ल्याहां वनीगु। गुलि ई घुटिनेत सनीगु, उलि हिगु पनीगु। ख्वबि, वं ला हिति धाः नाप स्पर्धा याःगु ला मस्यू, द्यू हे मखु। छम्ह अन न्ह्यःनेसं च्वंम्ह मिसां वइत घय्‌पुना यंकल, गाचतं ख्वाः त्वपुयाः न्ह्यज्यात। नकिंपिन्सं हाय् ख्वये मत्यः धकाः न्वात। छिलिक्क वइगु ल्हातय् छतक दां लात। वइ मन चिंक मिंक ह्वंकूबलय् ग्वय् निगः लुमनाः व दां उकिया पलेसा थें खन। काचाक्क पालि भ्वपुल, तर पालि छ्यनं थ्यूगु मखु, बँय् लात। अले वइत छखे साला यंकल, जुसि वल, छु छु मन्त्र ब्वनाः लखं हा हा यात। ए, हुँ सुकुन्दाय् तुति भचा तं, सलकसय् या धाधां शशिसुन्दरयात स्वानं क्वत्यन। च्वत, मातनय्, छ्यली, तंपतिं सगं तयाः शशिसुन्दर मूलुखां पिहां वन। किन्त वइगु मनय् कुमुदयागु व लःलः धाःगु मिखा व खाखातुगु सः, विशेष यानाः व मचा घय्‌पुनाच्वंगु दृश्य छगूया लिपा मेगु छायाचित्र थें चाःहुलाच्वन। छन्हु बहनी कुमुद कुमारीं निदँ दुम्ह काय् घय्‌पुनाः जीवन सफू फुइकाच्वन। पतालं फिनाः ब्वाँय् ब्वाँय् जुइगु, चुकय् तुतिकासा म्हितां मगानाः क्वथाय् कतांमरि म्हितागु, फयां फछि छाय्‌पाः ई याः वनागु आदि बाखंत छगू छगू स्पष्ट खनाच्वन। गज्याःगु आशा यानाः वयागु, थन वयाः छु जुल? दच्छि धाःगु निदँ दइन, अज्ज वयेगु ला गन? थबलय् वये धइगु खँ हे मदुनि। थज्याःगु स्मृतिं वइगु मनय् गोसलिं सू थें सुयाच्वन। थुकिं यानाः वं भविष्य जीवनया कल्पना जक हे याये मफु। थथे जुइ ला धकाः छकः बिचाः याइ, तर तुरुन्त उकिया अःखः भावनां त्वःफू वइ। हानं ल्हासं थ्यंकः वयेवं ला थ्व काय्‌यात न्हून्हूगु तिसां तीकाः जिं बुयातये, वं काः वःसां बी मखु। जितः ख्वय्‌कूगु ला वइत नं छकः महाय्‌कूसे त्वःते मखु धकाः ग्वसाः ग्वइ, तर व नं अन्धकारया गालय् तनावनी। थुगु प्रकारं अनेक चिन्तन यायां मचां दुरु त्वंक त्वंकं वइ न्ह्यः वल। सुथय्‌पाखे जुइकाः वं म्हगसय् खन। व थः मचा बुयाः छगू चिकिचा बालाःगु लँय् वनाच्वनागु। अन हे गनं गनं म्ये छबथां ब्वाँय् वयाः ल्यू वःगु। ग्यानाः अनं लिफः स्वयाः बिस्युं वंवं न्ह्यःनेसं हुन्न न्यानाः बाः वयाच्वंगु खुसि खंगु। व खुसि सीथं ब्वाँय् वंवं लँ मदयाः छगू पर्वतया तस्वाःगु पाखाय् लाःगु। अनं फी मफयाः छगू भराय् गाःगु गालय् कुतुं वंगु। तर बँय् जुइ मलाकं झसंक न्ह्यलं चाल। कन्हय् खुन्हु बहनी बेलिबालि यानाः शंखसुन्दर बनेक्वथाय् च्वनाः पौ च्वयाच्वन। वइ देपसः साहुनं छय्‌चा मुलय् तयाः, याकनं नेपाः वइकथं च्वयादिसँ, थौंकन्हय् छु छु मभिं माभिंगु जक म्हनाच्वनीगु धकाः हालाच्वन। कुमुदनं चिपचाप सिले धुंकाः लःथल छगः अन तः वःम्हय्‌सिनं व खँ ताल। वइनं थौं सुथय् जुइकाः व ग्यानापुक म्हंग लुमनाः झ्वातां दनाः व खँ न्यनाच्वन। अज्याःथाय् व पिहां वने मलाकं गुभाजु छम्ह व मेम्ह हे ल्हासा साहुया बन्जाः छम्ह स्वारक्क दुहां वल। ओह गुरुजु, मन तय्‌क बिज्याहुँ, बने याये। ए साहु झासँ धकाः शंखसुन्दरं स्वागत यात। साहुनी मचा बुयाः दन, भौमचा छखे कुनय् चिल। अपिं निम्हं साहुया सत्तक फ्यतुत, तर खँखिं छुं मजू। स्वम्हं सुम्क। साहु साहुनीया मनया शंकाया द्यःने शंका बाः वयाच्वन। व वःपिनि खँ छुइ मछिनाच्वन। लिपा गुभाजुं हे व नाप वःम्हय्‌सित धाल, का साहु, छु लिबाके, संसार थथे हे खः। उखे कुमुदं ताल, थ्व संसार थथे हे खः धाःगु खँ वइ हंसं थाय् त्वःतल। तर खँ बांलाक थूगु मखुनि। उकिं वया नुगःया धुकुधुकु छुं छेन दी थें यात। उबलय् हे बन्जाःम्हय्‌स्यां खः धयाः वासि वासि यानाः जं ति जक पिकाः वल, कचिकां हिना पौ। बाखं थुलि हे क्वचाल। आशाया बल्चा। थथे म्हय् म्हन्यं धन्दा कयाः म्वानाच्वने सिबय् ला सीगु हे ज्यू का धकाः सिरमायां लःलः धाःगु मिखां भाःतयात स्वत। छाय्, छु धन्दा जुल छन्त? न्ह्याबलें थ्व हे त्याचु। जि छेँय् च्वने नं मं मन्त धकाः सिनाराजं ध्वाक्क स्वँ थ्याः धंकल। सिरिमाया, छु धन्दा? गाक्वं बुलं द हे मन्त, भाजुबी दाजुयात बाली कुतं बी धुंकल हं। आः दक्वं स्वपी दनि, व नं ग्वनं च्वनीगु। थौंकन्हय्‌गु हे बाली मपूनि, थुगुसियागु ला गन? न्हाचः सुथय् तःसिं भाजु वयाः थुगुसी नं बाली महल धाःसा पुलांपिं म्हय् धकाः पियाच्वने फइ मखु, बुँइ साः तये धकाः हालावन। तःसिनं जक गुलि सह याइ, छुं कारण मदय्‌क बाली थाकुसेंलि। अरे, वं बुचुकं नं मन्त धायेवं थ्व मचातय्‌त छु नकाः लय्‌ना तयेगु? छेँय् मचातय् नःमनः छुं बिचाः याये माःगु हे मखु, थः पिने वनाः पुइ दयेवं ला गा हे गात। छु याये? जिगु कर्म हे थज्याःगु, थ्व मस्त निम्ह जक मदुगुसां न्ह्यागुसां याना। सिना दाजुं कलाःया खँ त्वाःदय्‌क तमं धाल, मचा मदुगुसा छु मेथाय् प्यना वनीगु जुइक मखु ला छ नकचरितय्? सिरिमायां सह याये मफुत। छेँयागु अज्याःगु दुःखय् नं भाःतया थज्याःगु वचन ताःबलय् वइ मिखां मि पिहां वल। वयेत्यंगु ख्वबि नं मिखाय् तुं दुसुनावन। वं छु खँ ल्हायेत्यंगु खः, व नं त्वःफित। अले वं भचा तःसः यानाः धाल, व नं वनी, छाय् मवनी, थुलि तक दुःख बिसेंलि। छेँय् स्वःसा बसाजा नामं देमचा प्यपा व बाचा निगः सिबय् मदये धुंकल। व नं निपा देमा ह्वगंगु। वसः म्हय् तःसा बँय् तयेत मदु, तिसा धइगु ला दर्शन हे याये नंगु मखुनि, छु आशां छन्थाय् च्वनाच्वनीगु? सिना दाजुया तंप्वः तज्यात, म्हुर्सी छकः वा न्यानाः वा थाक दनकथं, हुँ रेसा हुँ, छन्त सुनां पनातल? जिं मस्त निम्हय्‌सित न्ह्यागु यानाः नं लय्‌ना तये। छ मन्तं खाँचो जुइ ला धकाः कलाःयात कक्कु ज्वन। अज्याःथाय् वइ च्यात तिदुं म्ह्याय्‌म्ह वयाः यमा, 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 यमा धकाः ख्वखं मांयात घय्‌पुत। अले सिना दाजुं म्ह्याय्‌यात छकः स्वयाः ल्हाः लिसाल। जाजि बुकाः मचातय्‌त जा चानाबी धकाः अंपचाय् लः थिनाः देमा च्वलेत स्वःबलय् ह्वगंगु देमा निपाः जक खनाः सिरिमायां म्ह्याय्‌यात सःताः धाल, ए मैचा, न्हूगु देमा निपाः ग्व हँ? स्व स्व। म्ह्याय्‌म्ह, मस्यू, न्हाचः तिनि सिलाः प्यपत नापं हे प्वँचिनागु, मामया कयाः गन तल जुइका, स्व, आमकन हे दइ। सिरिमायां, गन दु धकाः ग्व, जिं ला थि नं मथियानि। आः च्वलेत स्वयाः तिनि मदुगु खन। थन छु खुँ ला मवल हँ? बाचा ला दया दनि धकाः चाकः मकलं स्वत, गनं छुं पाः जूगु मखनाः फुंक झसुकाः तयाः छु थँ स्वत। जापुत ला हं मइ धाधां धेधे चुइकाः सिना दाजु न्ह्यःने थ्यंकः वल। अले सिरमायां दयेमा वंगु थाय् सिल। तमं भाःतयात जुया पिउँ स्वयाः धाल, दयेमा निपतं छुया वये धुन का मखु ला मूल्या? न्हिं न्हिं नयेमाःगु दयेमा ला मधाःम्ह पापिं छु जक याइनि थें जि मस्तय्त। गज्याःम्ह नापं ह्वंकातःगु थ्व दैवं। आः ला म्वानाच्वने नं मयल। सिना दाजुं मिखा ह्याउँक कनाः सः लालुलु धाय्काः धाल, छु धया? हुँ धाःसा छ सिना। जिगु सर्बेलय् जि यःथें याये पनीम्ह छ सु? छन्त जि थथें पितिना छ्वये। सिरिमाया, सु जितः छ्वइम्ह? छंगु छ्यनय् मुसे स्याः नइम्ह का जि, सिल ला? सह याये मखुत आः, न्ह्याक्व सह याःसां सह याये मगाः। स्व स्व करनी नयेमाःगु दयेमा ला फुकइम्ह पशु। सिना दाजुं वा न्ह्ययाः न्ह्यचिल, छु धया? अले छु मानि घारघुर जुल। चागः तज्यात अंपुचा ग्वारातुल, मचात निम्हं च्यां-चिं ख्वल। सिना दाजु सपं तीर्थं लिहां वइकथं बुँ छकः स्वयाः वने धकाः बुँइ स्वंबलय् बुँया दथुइ लाक्क साः द्वँचा छद्वः खनाः मनय् अनेक खँ वाय्काः आतां स्वयाच्वन। वं थःम्हं साः तया थकूगु नं धाये मफु, मेपिन्सं हे तःवल धकाः नं धाये मफु। लिपा बांलाक बिचाः याःबलय् वइ लुमन, वं साः छकू हे क्वः मवयागु। हानं थ्व नं लुमन, तःसिं भाजुं बुँइ साः तये धकाः हाला वन धाःगु। अले वइ छकः धन्दा जुल, धात्थें आः छु यानाः जिं मस्तय्त लइगु? मेगु बुँ दुगु मखुत। व छेँय् दय्कातइगु किबा छकूतिं तरकारी पिनाः केहेँ चिसिबाय् वा छकलं वइगु मखु। हानं झसुकाः तयाः धैर्य यात, तःसिंयागु बाकीगु बुँ हे थ्वये धुंकूसेंलि पुले माली मखु। अज्याःथाय् वया बुँपासा अष्टनारां दाजुं बलं पिहां वइकथं धाल, छु याये वया सिनाचा? तःसिं नं साः तये धुंकल। आः नयाः जिलं वन ला छं कलाः छम्हस्यां हं हा कं हा थें हाय्काः आः खुन्हु चितय् जु। तःसिं भाजुथाय् वनाः हालाः ख्वयाः न्ह्यागु यानाः नं बुँ त्वःते मयाकेत स्व। सिना, धात्थें असना दाजु, तःसिं नं गबलय् साः तयाः वन खः? अष्टनारां, म्हिगः, म्हिगः जि बुँ पाल धकाः सुथय् कुपाछाय् द्यामय् जक थ्यन। छिमि तःसिं नं छम्ह ज्यामिं साः छकू क्वबिकाः वयाः साः प्वंकल। जिं छाय् भाजु बुँइ साः तयादीगु? पुलांपिं म्हय्तय् नुगलय् स्याके मज्यू धकाः धयां, खः चा खः, मचं इलय् ब्यलय् बाली ब्यूसा निदँया बाली छगः हे तःवः मखु, नगुनिया नं न्याफा खुफा बाकी दनि। छं हे धा रे का दाजु, आः जिं छु याये हो? बरु वल धायेवं बुँ पाले मदु, थुगुसी तःसिं नं हे वा पीगु धाल धकाः धयाब्यु धयाः लिहां वन। जि अथे मेगु छुं लिसः बी मखनाः ज्यू, जिं धयाबी धयाः सुंक च्वना। तःसिं मबीम्ह मखु थें च्वं। ज्यूसा न्ह्याम्हस्यां धाय्के माःसां धाय्काः बिन्ति भाः बिया। सिना, जिं धयां ला खँ न्यनी मखु, जि खनाः मि जुयाच्वन। मेपिं सु छ्वये मस्यू, व वनाः धाःसा खँ न्यनी ला? अष्टनारां, ज्यू ज्यू, मस्त निम्हं ब्वनाः छिमि कलाः हुँ धा। वं मस्त न्ह्यःने तयाः ख्वया हालीबलय् अवश्य तःसिं भाजुया नुगः नाइ। सिना दाजुं कलाःयात छ्वयेगु निश्चय यानाः झसुकाः ततं बुँ छकः स्वयाः लिहां वन। थौं बुँइ स्वयाः वःगु साः द्वं यानाः सिना दाजुया मनय् धौबजि वालाच्वन। छु याःसा जी, गुगु याःसा जी, वं छुं निर्णय याये मफु। उकिं बजां त्वनाच्वंम्हय्सिया स्वथाय् तुं म्हुतु दिकाः बजां मसासे क्वछुनाच्वन। चिलमय् च्वंगु सुमि सी धुंकूगु नं वं मखं। सिरमाया वयाः दनाच्वंगु गबय् त जालं नं वं छुं मचाः। वइ न्ह्यःने केवल व हे साः द्वँ जक खनाच्वन। अले सिरमाया तंतिं फुक्क त्वःफित। व भचा भाःतया सत्तिक वनाः धाल, छाय् सम्पत्ति वनाः वःम्हय्सिया त्यानु ला कि छु? गबय् त जाल का व अथें च्वनाच्वंगु। सिना दाजुं झसंक वंकाः कलाःयात छकः कर्नाचाइपुक स्वयाः बजां छसाः स्वांय्क साल। तर बजां नं हानं वःगु मखु। अले चिलं लिकयाः सिरमायात धाल, का रे, थुकी मि भचा तयाहति। सिरमायां चिलं कयाः भाःतयात छकः क्वथीक स्वयाः धाल, छाय् थौं ख्वाः खिउँगु? लँय् छु जुइका वया हँ? सिना, लँय् ला छुं नं मजू, बरु बुँइ जक साः तयातल का। सिरमाया थारमुल, धात्थें, आः छु यानाः प्रतिपाल यानाच्वनेगु? थुलि जुइ धकाः जि गुलि हाला जुयाः पुच्छा याःगु हे मखु, आः जिल ला छं? सिना, छु याये, जि ला छुं धाये नं मसल। सिरमाया, छु छु याये? हुँ रे छकः तःसिंथाय्। सिना, म्हां जि ला, आः जि वंसा स्वानय् कुर्का हइ का व तंकालिं। उखुन्हु लँय् छकः नापलाःबलय् बाच्वः हाःगु। सिरमाया, आः छु याये हो? अले प्वाथय् ल्वहंमाः त्याकाच्वनेगु ला? सिना दाजुं झसुकाः धाल, छु याये धाये ग्व? ज्यूसा छ वनाः छकः खँ ल्हानाः स्व। सिरमाया छ्यं संकल, म्हां जि, छु न्हासं वनेगु? छुं जुयाः तःसि भाजुं खँ हे न्यंसां छंगु पह थ्व हे खः, हानं वइगु बाली नं छं मछुइ मखु। आः सुलिमय् हे वने मखु धासेंलि छकः ला वनाब्यु। छुं जुयाः हानं वन धाःसा जितः छेँय् दुकाये म्वाः, झ्यालं हे थुकलं बियाछ्व धयाः सिना दाजुं न्ह्यःनेसं दनाच्वंम्ह चिधिम्ह काय् ल्हाः ज्वन। काय्म्ह नं तिजक बौया लिक्क वन। सिरमाया, खइ, आमाज्याःगु खँ गुलि वन गुलि वन। सिना दाजुं काय्‌यात पाचिनाः धाल, खः खः, सत्य सत्य, भ्वजय् भिजय् वनेबलय् ला धाये मफु, सुलिमय् वनाः गबलें त्वं वने मखु, त्वंसा थ्व मचा। सिरिमायां म्वाःल म्वाःल, जि छकः वना स्वये छु धाइ धयाः चिलिमय् मि तयाः भाःतयात बिल। सिरिमाया मचात निम्हं ब्वनाः देगुपुजायात स्वां निफः बीगु त्वःचिनाः तःसिंथाय् थ्यंकः वन। तःसिं बाजुं वयात खनेवं यानं हे धाल, छु याये वया सिरिमाया तता? आः जिथाय् मवःसां जिल। सिरिमाया अनसं झ्वातां दनाः भचा खाखातुगु सलं धाल, थन मवःसे गन वने भाजु? देगुपुजायात स्वां निफः ज्वना वइगु, व चण्डालयागु छु खँ, थ्व मस्तय् ख्वाः स्वयादिसँ। थ्व बुँ छकू नं मन्त धायेवं ला थ्व मस्त म्वाः म्वाकं सित। तःसिं बाजुं, का, आम खँ जुइ मखुत, स्वरु स्वरु बाली थाकाः बुँइ साः तये धुंकाः का, बरु छं स्वां ज्वना वल, मस्तय्त न्यानाः नकि धकाः स्वां स्वम्वलय् छकः स्वयाः छम्वः दां वांछ्वयाबिल। सिरिमायां व तुइसे च्वंगु दां स्वयाः ख्वखना सलं धाल, छाय् भाजु, थुगुसी दिगु द्यःयात जिगु स्वां निफः नं छुके मजिल ला? तःसिं, छ म्हय् मखुत, छंगु स्वां गथे सितिं कायेगु? सिरिमाया, क्वःति बिन्ति भाजु, थ्व खँ छता ल्हानादी मते। क्षमा यानादिसँ, न्ह्यागु यानाः नं जिं बाकि बाली खानाः ज्वना वये। जम्मा गुलि माली, भाः जक भचा स्वयादी माली। तःसिं बाजु, भाःया छु खँ, आः थ्व खँ जुइ हे मखुत, सितिके हाला जक च्वनी धकाः धयाः वाथक्क दंबलय् सिरिमायाया मिखाय् ख्वबि वःगुलिं मचातय्सं आतां स्वयाच्वंगु खन। हानं झ्याःफलय्सं पुचुक्क फ्यतुनाः धाल, छु धया अले सिरिमाया तता? सिरिमायां, जिं छु धाये भाजु, थ्व मस्तय्त दया तयादिसँ धकाः सिंक न्हि कयाः झ्यालं वांछ्वत। तःसिं, का, अय् जुसेंलि म्वाःल, छिमि भाःतयात ला बी मखु, छ साप हाल, छंगु हे नामय् ज्यामि यानाबी। जितः मालीवं त्वःताबी धकाः भ्वं च्वयाब्यु। सिरिमाया, छिं धाःथें। तःसिं, अय्सा दां ज्वना वा, जम्मा दां 148 तका माल। सिरिमाया, उलिमछि गुलि या, छु भावं भाजु? तःसिं, निदँया गुमुरी, न्हापायागु न्याफा, जम्मा गुमुरी व न्याफाया न्यामना भावं। बजारय् ला प्यमना 800 सिबय् मब्यू, छन्त न्यामना बियागु। सिरिमायां, ज्यू भाजु, थनिं न्यान्हु कि खुन्हु त्वाः खाना ज्वना वये, छिकपिनि दिगु पुजा नं सिधइ धयाः दन। अज्याःथाय् तःसिं मय्जु वयाः, आसे सिरिमाया तता, कौलानि याना हुँ धकाः फ्यतुकल। सिनादाजुं कलाःया खँ ब्याक्क न्यनाः दां मालीगु मतिइ तल। मेपिं बी थें च्वंपिं सुं मखनाः ब्याजमां सिंसाहुयाथाय् वन। अन ताउतय् हासेंलि साहुं 3000 वा ब्याज, छेँ दृष्टि च्वकाः सत्यसाई दां बल्ल बियाहल। व हे दामं कलाःम्ह छ्वयाः तःसिंथाय् बाली पुइकाः धुमधाम कुतः यानाः बुँ ज्यात। थुगुसी इलय् वा वःगुलिं न्हापां वापी दयाः न्ह्याथाय् स्वःसां बुँ वाउँसे च्वं। उकिसनं इलय् इलय् तुकयाः सासी तःगुलिं मेपिनि स्वयाः नं वइगु बुँ बांलाः। वा नं त्वये धुंकल। वइ मनमनं थुगुसी ला तःसिंत पुलाः नं साहुयात ब्याज व सावाय् 50 तका दां निं पुले फइ धकाः लय्‌लय्‌तायाः बुँइ पिवाः च्वं वन। सुलिमय् नं मवं, छेँय् ल्वापु नं मजू। उकिं अष्टनारां दाजुयात चच्छि बुँ स्वकाः पासापिं नाप बाजं बिजं थाकाः यंकि दहं वन। लँ दुच्छिं वां दाःगुलिं म्ह फुक्क झू चाय्‌काः लँय् ग्वथु ग्वथु दय्‌काः सुथय् जुइकाः लिहां वल। वं लँय् हे खुसिबाः वल धाःगु न्यनाः हतपतं ब्वाँय् ब्वाँय् वनाः बुँ स्वः वन। तर बुँ मखं, न्ह्याथाय् स्वःसां लःया लः। उकी यानय् लाक थःगु पाः च्वनेगु बल्चा छगू समुद्रय् वा फसं कःगु जहाज थें लुकुं बीत चाचाः हिलाच्वंगु खन। गुकी च्वनाः व दरिद्रताया समुद्रं पार वनेत स्वःगु खः। अय्‌नं वइगु म्हुतुं छुं शब्द पिहां मवः। केवल झसुकाः छकः तयाः खाइबहसिम्ह छमाय् लिधनाः त्वलं स्वयाच्वन। बाखं क्वचाल। बाखंया दक्वसिबय् क्वय् तिथिकथं सरसाथि ल्हुतिपुन्हि धकाः च्वयातःगु। न्यापुगु बाखंया नां दु शिवसुन्दरीया सः। ग्व, महाजन गन वन धाधां छम्ह बाजःवं मिजनं तःखा च्वं थस्वत। अन पेटय् तुं च्वनाः लं स्वयाच्वंम्ह मिसां लं बँय्‌सं दिकाः वाथक्क दनाः जनीच्वः छच्वः पाछायाः धाल, अँ, खः, जा नयाः नकतिनि पिहां वन का, झासँ श्यामसुन्दर साहु। श्यामसुन्दर स्वानय् थँ थ्यन, अले व मिसां दिसँ धयाः न्ह्यःनेसं च्वंगु सुकू थू भचा चकंकल। श्यामसुन्दरं छु दां बी हे मखु धाल ला मोहनमाया तताजु धयाः सुकू थुलिइ लिधनाः फ्यतुत। मोहनमाया, छाय् मबी साहु, काय्‌मचां बौयागु सौ नं मपुसें जुइ ला, उकिसनं थःगु पस्तायात काःगु, निन्हु प्यन्हु थथे हे खः, दु मदु धइगु। श्यामसुन्दर, गुलि निन्हु प्यन्हु, प्यदँ प्यदँ न्यादँ न्यादँ दये धुंकल, मनू छ्वयाः हसा पुछ्या याःगु हे मखु, आः ला मजिल स्व दां मदय्‌कं, बांलाक धयाब्यु। मोहनमाया, धयां छु याये, वं जक गन कयाः हइ, बौम्ह मदुसेंनिसें दां दांछि नं मुने मफु। लत्या खुला हं लिमलाः दकलय् नं लछि जक मानि, उकिसनं थौंकन्हय् भौमचा भचा। अज्याःथाय् वइ म्ह्याय् भुतुलुखां पिहां वइकथं, यमा, व ज्वर वः धाःम्ह तताजुं सनाः नल नै धाःम्हय्‌सिं श्यामसुन्दर खंगुलिं मि वा न्यनाः फर्क्क फः हिलावन। श्यामसुन्दरं वइत खन, वइगु मिखा पलखयात उखेर हे लात। अले मोहनमायात धाल, "ओहो, जिं ला म्ह हे मस्यू थें च्वन का। छिकपिनि म्ह्याय् शिवसुन्दरी मखु ला व? मचाबलय् खनागु गुलि पानाच्वंगु आः। बी बायेगु बन्दोबस्त ला मजूनि ला?" मोहनमाया, "ग्व, धाः ला यक्व थाय् वः, तर छितः धाये छाःगु मखु, न्हापायागु दां हे अथें तिनि। उकिं जात जितः पित मबियानि।" श्यामसुन्दर अँ धकाः ख्वाः भतिचा ज्यानाः, "का स्व, धयाब्यु खं ला?" धयाः शिवसुन्दरी वंपाखे छकः स्वयाः लिहां वन। सुचुसे च्वंगु क्वथा, शतरंज छपाः चक्कंक लायातःगु। उकी दसनाचा छपथय् छम्ह मिसा फुंगय् भ्वसुनाच्वन। अज्याःथाय् झी शिवसुन्दरी दुहां वयाः अन झ्याःफलय् करवाइ नापं दिकातःगु घडी छकः स्वयाः, "स्व व तताःजु, न्ह्यः वय्काच्वन थें का, 2 बजे जुइ धुंकल" धयाः तताःजुम्ह नापं फय् दुत। तताःजुम्ह काचाक्क छ्यं ल्हानातल, "ग्व, न्ह्यः मवः।" शिवसुन्दरीं, "मवइ खः, स्व, ग्व मिखा ह्याउँगु। का, मिखा निगःनिं प्यु" धयाः करवा न्ह्यःने हयाबिल। तताःजुम्हं लःछल कयाः मिखा जक पिल, स्वानय् धार धार सः वल। अले केहेँ भतिचात धाल, "स्व नानी, दाजु झाल थें।" शिवसुन्दरी, "गन वइ, नकतिनि 2 बजे जुल धयां" धकाः लुखापाखे स्वःबलय् अमि फुकी कका छम्ह लुखाया पिन्सं खन। अले वं धाल, "ए कका ला, झासँ।" ककाम्हं अनं तुं च्वनाः धाल, "खः, केशव मदु ला?" शिवसुन्दरी, "दाजु ला मदु, मां सःता बी का" धयाः वाथाक्क दनाः थाहां वनाः मांम्ह छ्वया हल। मांम्ह वयेवं ककाम्हं लुखां दुहां वल। भौमचां लासां तुं भचा चिलाः क्वछुत। अले वं भौमचायात म्वाःल म्वाःल धयाः म्ह मफुम्ह मज्यूनि ला मोहनमाया तताःजु धाधां झ्याःफलय्सं फय् दुत। मोहनमाया, "ग्व भाजु मज्यू, ग्वम्ह वैद्यकें नं गुलि लूलाः याये धुन।" कका, "डाक्टरकें डाक्टर, थौंकन्हय् मेगु वासलं जी मखु, आम लूलाः धइगु नं मन शान्त यायेगु जक खः।" मोहनमाया, "छु छु यायेमाः छुं स्यू मखु, झीसं नं डाक्टर क्यने फइ ला?" ककाम्हं, "मफयेमाःगु छु दु, केशव दया दु, वं डाक्टर सःता हइ। माःगु वासः वं हे न्याःवनी। बिचाः याइम्ह तताःजु दया दु, खर्च खिर्च यात मगाःसा श्यामसुन्दर साहुयात धाःसा बिया बीनि। थज्याःगु बखतय् न्हापा न्हापा चिरिदा दुबलय् नं ला बिया हे तःगु नि।" मोहनमाया, "अबलय् ला खः, आः गन बी, न्हापायागु बाकी गुलि ला गुलि तियाच्वन।" ककाम्हं, "साहु धइपिं छु हालाच्वनी, हाकनं माःसा बियाच्वनी, अमिगु हालेगुया छुं ल्याः मदु। बरु खः तताःजु, झी नानिचा ला गनं क्वमछिनानि मखु ला?" मोहनमाया, "छाय् मछिनानि?" ककाम्हं, "अँ, उखुन्हु श्यामसुन्दर साहुयात मेम्ह मिसा छम्ह स्वयेगु खँ जुल, तर ल्वःम्ह मिसा सुं मलू। गुलिं बांमलाः, गुलिं जातं मखः, उकिं अन सकस्यां झी नानिचाया खँ पिकाल।" लिपा सकलें वने धुंकाः साहुं, "खः, धात्थें मोहनमाया तताःजु नाप छकः खँ ल्हाना स्व रे" धकाः धाल। उकिं जि थन वइगु, ज्यू मज्यू धायेमाःगु हे मखु, अपाय् धंगु सम्पत्ति धकाः ल्हाः फुइकल। मोहनमाया, "व छु खँ धइगु भाजु? वंमछि काय् म्ह्याय्‌पिं दु, साहुनी जगाजग दनि।" कका, "व हे म्ह मफयाः ला खँ वः, व न्ह्याबलें ध्याकुचाय् च्वनाः त्यां त्यां खँ मुइकाच्वनी, ज्या छुं याये फु मखु। जिं स्वये ला लिस्वये मते तताःजु। भति भति खर्च बर्चत दां धयाबी। केशवयात ज्याछौ नं ब्यु धकाः धाये, हानं पुलांगु तमसू नं खुना बी थें च्वं।" मोहनमाया, "स्वसः खँ खँ अज्याःम्ह बुरायात गथे बीगु, मचातय् जन्म हनेमाःगु।" कका, "अथे नं बखत बिचाः यायेमाः तताःजु। केशव नाप नं छकः सल्लाह यानाः स्व" धयाः थ्व ज्याय् ग्वाहालि फ्वन थें उसाँय् मनम्हय्‌सित छकः स्वयाः, "लाःलाःगु नये मते नये भौमचा" धयाः लिहां वन। अले भौमचां झसुकाः तयाः माजुयात धाल, "छु खँ ल्हाः वःगु ल्याः व ककां? दःसा वइ हे दत का व सम्पत्ति।" मोहनमाया, "व हे ला धइगु भौमचा, बरु प्वाथय् ल्वहंमां त्याकाच्वने, थ्व ज्या याये मखु।" अज्याःथाय् शिवसुन्दरीं ताय्‌क्वाति ज्वनाः दुहां वल, उकी खँ दित। गुखुन्हु श्यामसुन्दर साहुं केशवयात ज्वनाः यंकाः कुनाबिल, उखुन्हुनिसें भौमचाया ल्वय् तच्वः जुजुं वनाच्वन। आः ला बांलाक नसा नं नःगु मखुत, न्हिं न्हिं ख्वबि स्वः स्वः वय्‌काः ज्वर बढे जुइकाच्वनीगु। गबलें साहुयात मनं मनं सराः बियाच्वनी, गबलें वहर वहर मछि तक दां पुले मफुसेंलि साहुं जक नं गुलि सह याइ धकाः थःपिनिगु दीनताया निन्दा याइ। हानं थज्याःगु अवस्थाय् दया मतः धकाः इहिधालं थःपाखे स्वकी। तर थन दया मायायात गुलि तक थाय् दु, वं बांलाक मस्यू। छन्हु व याकःचा अथें लासाय् ग्वतलाः लुखापाखे स्वयाच्वन। माजुं वयाः नकतिनि वासः त्वंकाः थाहां वन, केहेँ भतिम्ह मवःनि। तर वयात थ्व पलख समय नं कल्प कल्प थें जुयाच्वन। थन हे थ्वन्हु दत यंकूगु आःतकं त्वःता मवःनि धकाः थ्व च्यान्हु झिन्हुया समययात वं घौ तयाच्वंम्ह जोशिं थें पलाः पलाः यानाः निनाच्वन। वयात माःगु तक बिचाः सचाः माजु केहेँपतं मयाःगु मखु। उलि बिचाः वया मां केहेँपिन्सं नं याइ कि मयाइ। अय्‌नं वयात छगू अभावं ग्वसुलिं सू थें सुयाच्वन। व थन दुगु जूसा तर छु याये, थ्व दुःखमय संसारय् इच्छा यायेवं छुं जुइ मखु। अले वया मन झन चाःहिल। छु याःसा याकनं वइगु ख्वाः सही दइ, गुगु याःसा याकनं वइत त्वःता हइ। पलख लिपा लुमन। म्हिगः तिनि हानं फुकी कका जूम्ह वःगु। अले हानं मन छखे ब्वात। धात्थें नानीयात ब्यूसा ला, तर झसुकालं पन, मामं खं हे मफः। हानं मन ल्याहां वल, फनं गन फइ? स्वस्वःखं अज्याःम्ह पिण्ड नयेत्यंम्ह बुराइत थ्व स्वां थें च्वंम्ह नानी मामं बी धाःसां बीके मखु। बरु गय् याये, थ्व रोगं सी माःसा। निन्हु न्हापा निन्हु लिपा त्वःता वनेमानिगु शरीर खः। जिगु निंतिं वइत छाय् जन्म काः छि दुःख जुइकेगु? तर थ्व खँ वइगु दुःखय् छ्वः मि घ्यः लुइ थें जक जुल। ज्वरया क्वाःगु नाप नापं शोकया मि झन झन छ्वल। व शोक मि ख्वबि जुइकल। छुं समयत व ख्वबिं मियात स्यात। तर उघ्रिमय् हानं ब्वाला कयाः मि च्याः थें झसुका वल। छकः ख्वाः स्वयाः सी दःसा। झसुकालं हिकुया रूप काल। सिंक न्हिकयाः फिकदानी छु तल, थ्व अवस्था छुं क्षण स्वयाः शिवसुन्दरी जाबु ज्वनाः स्वारक्क दुहां वल। मनं फुक्क खँ थूसां म्हुतुं तंम्वःपहः यानाः, स्व व तताजु, पलख मन्त धायेवं ख्वया ख्वया ल्वय् तच्वः याइगु। अथे जूसा ला जि थन दुहां नं वये मखुत बा। छं यःथें या धाधां व ज्वना वःगु भू लासाय् क्वसं दिकल, भम्चा लासां तिजिक क्वहां वयाः जा नल। शिवसुन्दरी भुतुलिइ च्वनाच्वंम्हय्सिया लः सुनाः कारा क्वपुने धुंकल। वं मखं, गनं खनी। उगु बखतय् व अन दुगु मखु, गबलें दाजु माः जुइ, गबलें तताजु स्वः जुइ। थ्व खँ वइ झसंक वनी। दाजु साहुँ कुनातल, कुने तताजु उसाँय् मदु, स्वस्वःपिन्सं टिभी थें धकाः छप्वाः म्हुतुं धाःथें धाइगु। उकिसनं पलख याकःचा जुइवं सुकु सुकु ख्वयाच्वनीगु। अले वइ म्ह पिसे च्वनावल, मिखां निफुति तिकि नन। उकिया चिसवालं मनया झन प्यास झाल। थ्वं थपाय्चं दुःख ताःगु छु जुयाः? रोग जुयाः जक नं मखु, ल्वय् तच्वः जुयाः पीडा जुयाः नं मखु। छाय्धाःसा आः तक ला ल्वय् अपाय्चं तच्वःगु नं मखुनि। टिभी धाःगु हे खःसां गुलिखय् मनूत स्वास्थ्य निवासय् यंकाः लाःपिं दु। थ्वइत नं यंके दःसा ला हे लाइ। तर थ्वइ थ्व दुःख रोगया सिबय् नं विशेष दाजुनापं बायाच्वनेमाःगुलिं जूगु खः। थथें दाजुयात त्वःतका हये फःसा थ्व रोग नं अथें क्वलना वये फु। तर छु यानाः त्वःतका हयेगु? दां पुलेत मांके छुं दुगु मखु, जिके धाइ, थ्व हे चाचा निचाः दु, थुकिं ब्याज हे गाइ मखु, मेगु छु यायेगु? हानं मेगु उपाय बिचाः याःबलय् छुं निर्णय जुइ मलाकं मांम्ह दुहां वयाः, स्व, वासः क्वपुन थें धायेवं स्वःबलय् कारा दाय्कातःगु थलं कुँ ह्वान ह्वान वयाच्वंगु खन। कुनातःम्ह केशवया अपाय्चं मेगु छुं दुःख मदु। इलय् ब्यलय् नयेगु, साहुया बनिक्वथाय् च्वनाः वःच्वं नाप खँ ल्हायेगु खः। सुथय् पिथे च्वंवनेत पासा ब्वना वनेमाः, तर वयात तच्वःगु कष्ट थ्व हे जक कि व हे खँया पुनरावृत्ति जुइगु। गबलें साहुया बन्जाःतय्सं "छु जुइ हले केशव, साहुं थुलि तक तिबः यासेंलि" धकाः न्ह्यय्काच्वनी। गबलें साहुं हे नं "छं दां पुले मफुसेंलि जिं धयागु खँ न्यँ। छन्त पुलांगु भ्वं नं खुनाबी, न्हूगु ज्या छगू नं चूलाका बी। आः थथें छिमि कलाःया वासः यायेत माःसा व नं बन्दोबस्त यानाबी" धकाः धाइ। तर वं अमिगु खँ मन्यं। उकिं वयात अन सकस्यां नं गुलि थःम्हं धाक्व माः मनू, छेँय् कलाःम्ह तःच्वः धाल, अय्नं थःगु जिद्दी त्वःतूगु मखु धकाः ताःछि मताःछि खँ ल्हाइ। छन्हु वया उसाँय् मदुम्ह कलाः म्हानाच्वंगुलिं नुगः मछिंकाः अथें च्वनाच्वन। मेपिं सुं दना मवंनि, बनिक्वथाय् व याकःचा। उकिं वइ मनय् अनेनेगु खँ छगूया लिपा मेगु हिला हिला वयाच्वन। गबलें आः थथें त्वःतूसा याकनं वनाः न्ह्यागु यानाः नं हलर डाक्टर धाःम्ह छकः निं क्यने। थौंकन्हय् थज्याःगु रोगय् सकस्यां नं वइगु हे जक नां का धकाः मनय् वये फइ। गबलें ग्व, गथे यानाः वनीगु, जि जुल थन बन्दी, व जुल अन रोगी धकाः झसुकाः तइ। हानं व हे साहुया प्रस्ताव लुमनी। अले हानं मन चाःहिली। धात्थें नानी थ्वइत ब्यूसा छु जुइ? नये त्वने ति ला यक्व दइ, प्रेम, व नं धायेमाःगु हे मखु। वृद्धया युवतीया प्रति प्रेम संसार प्रसिद्ध। अले छाय् मबीगु? तर वया विचलित मन बल्लाक्क तानातःगु ख्वताकिलाय् हाःगु खुसि थें उघ्रिमय् लिहां वइ। जीवनय् थुलि जक मखु, ज्वलिंज्वःपिनि परस्परया प्रेमय् छगू विशेषता दु, गुगुलिइ थज्याःगु थँजि क्वजि दइ हे मखु। अले वं निश्चय याइ, बी मखु, न्ह्यागु जूसां बी मखु। जि वना धकाः उसाँय् मदुम्ह नं काल त्यःसा पने फुगु मखु, सितिके थःगु ध्येय् जक स्यंकेगु। बरु थौं लिबाः थें च्वन, चःबी वनेत न्ह्याम्हसां सःते माल। अज्याःथाय् साहु हे वयाः, "ए केशव, छेँय् उसाँय् मदुम्ह मजिल धाल थें, आः म्वाःल हुँ। छुं छां माःसा कन्हय् छथू वा" धयाः मू लासाय् फ्यतुल। केशव छकः ला उसाँय् मदुम्हय्सिगु ख्वाः स्वयेगु आशं लय्ताल, तर साहुया थ्व आकस्मिक उदारता खनाः आश्चर्य चाल। अय्नं साहुं हुँ धाये धुंकल, वने हे माल। उकिं वने न्हइसा साहु, निघाः तयादिसँ धकाः बनिक्वथां पिहां वल। अबलय् तलय्पाखे शिवसुन्दरी सः थें ताल, अले वइ पलाः झन झ्यातुल। बाखं क्वचाल। बाखंया क्वय् च्वयातःगु मिति च्वयातःगु दु, 67 साल तछलाथ्व सिथि नखः। थःगु हे मूर्ति। उद्योग प्रदर्शनी कला भवनय् ब्वयातःगु पौभाः छपाः खनाः पौभाः वँय् सःया मिखा उकी तुं थात। गुलि अन छाय्पातःगु मेमेगु वस्तुकय् मिखा ब्वइ, तर वइगु मिखा अनं लिहां वयाः व हे पौभालय् तुं थाइ। उकिं वं व पौभाः न्यायेगु मतिइ तयाः मू गुलि वं थें धकाः स्वःबलय् काये धुंकूगु धकाः च्वयातःगु खन। हानं थ्व नं खन, च्वम्ह पुंचा पुं। अले वइत म्हसीकाः वइगु मेमेगु कृति नं स्वयेगु मतिइ तयाः व बहिया भरियाथाय् वनाः न्यन, हुँ, पौभाः च्वःम्हय्सिया धात्थें नां छु? गन च्वंम्ह छिं स्यू ला? भरि, छाय् थें, व पौभाः ला 200 दामं न्याये धुंकूगु। पौभाः वँय्, मखु, वइथाय् वनाः मेमेगु नं पौभाः स्वये ला धकाः। भरि, अँ, नां ला पूर्णचन्द्र खः, त्वाः वति धाल, छेँ जिं मस्यू। पौभाः वँय् सः, उलि धायेवं ला घाये गात नि, वति न्यन धायेवं गथे मली, दिसँ नै भाजु धयाः प्रदर्शनी पिहां वल। छगू चिकिचा धंगु गल्ली, थ्व क्वखाचां दुहां वनाः चुकय् स्वयाः गाःझाय् दुगु पुलां छेँ। उकिं मातं क्वथाय् झी पूर्णचन्द्रया बाय्। खय्‌त ला व छेँ वइगु हे खः, तर बौया पालय् हे साहुँ क्यनाः बौम्ह मरुसेंलि छेँ फुक्कं साहुँ काल। व क्वथा छकः बासं थने मत्यः धकाः साहुँ दय् तयाः 5 तका दां जक बाः कयाः वइत बियातःगु। उकी झ्याः छपाः यता लिनाः नं गबलें निभाः मखःगु। छखे कुनय् भुतो, भुतोया द्यःने कसिचा निगः भ्वपुयातःगु, भुतोया क्वसं लीबु छपाः व केँ बाताचा छगः। मेगु कुनय् चागःया द्यःने ज्वाल ज्वाल थिक बुयातःगु आमखरा छगः, लुखाया लिक्क खिचा पौया ल्यूने भ्वाथःगु तपा सुकू। उकी पतिनि धुंकूगु ब्वत्यां छपतय् यचुसे च्वंक देलासा लायातःगु, झ्याःया क्वतालय् बलखं जक पाये धुंकूगु कापः तानाः फ्रेम धंकातःगु। वया क्वसं उं मिलाचा न्यागः खुगः व छगः लः दुगु बाताचाय् क्वें छप्वाँय् थुनातःगु। अन हे पाःचा सुकू छपतय् पुतुं च्वनाः पूर्णचन्द्र न्हकुतियाः छुं बिचाः यानाच्वन। पलख जायेवं छु मनय् लुल मस्यू, म्हः सलां कयाः व कापतय् निद्वः स्वद्वः साल। उकी छम्ह मिसाया मूर्ति थें छु सीदत, तले सु दी धाधां झी पौभाः वँय् साहु स्वानाः थाहां वयाः लुखाया पिनेसं दन। अले वं उखेरपाखे स्वयाः न्यन, छाय् थें? पौभाः वँय्, पूर्णचन्द्र भाजुया छेँ थ्व खः ला? पूर्णचन्द्र वास्यां न्हिलाः वाथाक दनाः, खः खः, पुंचा पुंया क्वथा थ्व हे खः, झासँ धकाः ब्वत्यां क्वसं छपाः चिचापाःगु बाज्यः वंगु नं बुलासा चकंकल। पौभाः वँय् साहु दुहां वल। वइकथं अन छचाःलिं मिखा ब्वयाः स्वत। अनया दीनता खनाः व पलख आतां च्वन। वइ थःगु यचुसे च्वंगु वसतं व हाकु यानाः पालापाला थ्याःगु नं बुलासाय् फ्यतुइ म्हाः थें च्वन। तर अग्रिमय् हे वं थः संयम जुयाः व लासाय् फ्यतुनाः धाल, खः, उखुन्हु प्रदर्शनीइ छिगु पौभाः छपाः खना, तर व न्याना तये धुंकल खनी। उकिं उखुन्हुनिसें छिथाय् छकः वये धइगु मतिइ। पूर्णचन्द्रं ज्यू नि, जिथाय् दुगु छु, स्वयादिसँ रे धयाः अन तसिसं तयातःगु सफू छगू हयाः पुत्तु पुइकाः क्यन। थ्व सुथया सूर्य, थ्व म्वःल्हुयाच्वंम्ह मिसा, थ्व सन्ध्याया समुद्र इत्यादि। पौभाः वँय्, ओहो, गुलि भावपूर्ण चित्र थ्व। छि लाइबलय् छधु जिथाय् झाःसा थ्व चित्रत छकः बांलाक स्वये। अले स्वयादिसँ छु, थौं हे स्वयादिसँ रे नु धयाः पूर्णचन्द्रं व पौभाः प्वःचिनाः याकं प्यात। पौभाः वँय् साहुं पूर्णचन्द्रया ज्या खनाः लय्तायाः कलाकारयात व खिउँ क्वथा मल्वः धकाः थःगु स्वचू खंगु छेँय् छकू कुनय् च्वंगु नितजाःगु छेँ छकाः बिया तयातल। तले निकू क्वथा, छकू भुतू व मेगु द्यनीगु। कुने छेँय् वया पौभाः च्वयेगु ज्यासः, वयां पिने क्यबः। अन हे नयेगु स्वांमा सिमा दुगु। पूर्णचन्द्रया प्रकृति निरीक्षण यायेत गनं वने म्वाः। पुखू छगू नं अन हे दु। उकिं पूर्णचन्द्रं नं साहुया सहृदयतां मोहित जुयाः 100 दां बिलं नं मबीसे तयातःगु पौभाः छपाः साहुयात बिल। गुगुयात साहुं अन हे नयेगु अमूल्य वस्तुत मुंकातःगु दथु चुकय् च्वंगु बैली दथुइ लाक ब्वये यंकल। व पौभालं व बैया शोभा दुगंछि जुल। पौभाः वँय् साहुया याकः म्ह्याय् कलादेवी। बौनं यःथें तयातःगुलिं वं दुःख धइगु छुं मस्यू। वं मनय् तये मात्रं माःगु सकतां पूर्ण जू। छन्हु व याकःचा क्वथाय् च्वनाः सफू छगू स्वयाच्वन। तर वया मन नाकं सफुतिइ दुगु मखु। फातफुत सफूया पौ पं पं पुइकल, हानं अःखतं पुइकाः न्ह्यःनेपाखे स्वइ, तर व सफुतिइ वं माःगु खँ मलुयाः ला मस्यू, उसिं मुसिं धयाः दनाः झ्यालं स्वः वन। झ्याःया क्वय् तःधं क्यबः। गनं रंग रंगगु स्वां ह्वयाच्वन, गनं साःसाःगु सी सयाच्वन, गनं झंगःतय् कलरव, गनं सिमाहःया मरमर। मानौं अन छगू उत्सव हे जुयाच्वन। उकी सुनां विशेष यानाः वया झ्याःपिन्सं वयाच्वंगु सिमा कचा छकचा झंगःत निम्ह त्वाः त्वाः ल्वाकाच्वंगु खन। अले वया मनं छुं अभावया अनुभव यात। जितः नं थथे हे छम्ह ल्वःम्ह पासा दःसा गुलि ज्यू। छेँय् दाजुकिजा तताकेहेँ सुं दुगु मखु, न त्वालय् ज्वलिं ज्वःपिं पासापिं सुं दु, छम्ह निम्ह दुपिं नं जितः निलांगुलि जक तइपिं। हानं छम्ह मनू च्वंवलं नं गज्याःम्ह मनू थें मस्यू, छकः निकः न्हिलाः स्वये धइगु नं मदु, न छुं छगू निगू खँ ल्हाये धइगु हे दु। छु जक यानाच्वनीगु थें न्ह्याबलें खापा खिपा तिनाच्वनाच्वनीम्ह, थौं नं खापा हे तिनातल ला? अले व अन च्वनाच्वने मफुत। छकः स्वये हे माल धकाः मतिइ लुइकाः वाथाक्क दनाः क्वथां पिहां वल। पूर्णचन्द्रया न्हिथंया थें ज्यासलय् च्वनाः ज्या यानाच्वन। ज्या छु, व हे वया पुलांछेँनिसें मनं ग्वयाहःम्ह मिसाया चित्र। तर थौं वया खापातिइ ल्वःमन थें खापा निपां चाः, कलादेवीया ल्यूने वयाः दनाच्वंगु नं वं छुं मचाः। थःगु ज्याय् तसकं हे ध्यान तयाच्वन। गबलें मिखा छपा तिसिनाः छ्यं बेक्क काः स्वइ, गबलें क्वँय् वा न्यनाः बिचाः याइ, गबलें उमिला चाय् छकः क्वँय् थुनी, हानं न्हकु तियाः बिचाः याइ। लिपा व पौभालय् च्वंम्ह मिसाया मिखाकुनय् निकः व म्हुतुइ छकः छु क्वँय् संकल, व मिसां पुलुक्क स्वयाः मुसुक्क न्हिल। अले व पलख आतां च्वनाः स्वयाच्वन। लिपा वया वयाः थ्वयाः मन्त, काचाक्क क्वँय् बँय् वांछ्वयाः व मिसा घय्पुइत क्वछुत। उबलय् ल्यूनेसं दनाच्वंम्ह कलादेवीं न्हाय्कनय् खनी थें थःगु हे मूर्ति खन। बाखं क्वचाल। बाखंया दकलय् क्वय् च्वयातःगु मिति 67 साल तछलाथ्व 15 च्वयातःगु दु। बाखं ब्वनेज्या क्वचाल।